जीव लाग मत ले पिराथे माने। अउ ये चढ़ो के चला के कर कर कर। ले देखत हस रे, ए काकरे घर के माईलोगन होही कथों। एला साइड मालूम नहीं होही। अइसने मन तो पूजाथे, अइसने मन मरथे। एला साइड मालूम नहीं होही। बीच सड़क में रेंगथे। अउ जानो मानो गिधाना कुकरी लगथे, तइसे मन मारे डरिया। ए काकरे घर के होही कथों मैं। ए वो। काय हो? हमरे घर के का रे? नहीं, दूसरा घर के। कस वो? अई काय हो? एकरा टोंच मारे ते तिही हरस वो? अई हाँ वो। अउ आँखी कान नहीं दिखे? अई, आँखी कान नहीं दिखे कथे, कथे काबर बीच रोड में खड़े रहे हो? बीच सड़क में झक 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 गिरे कथे। तोर साइड मालूम नहीं होही? अई, काला साइड मालूम रही नहीं? तोरे सब तो मारथे। अई, कैसे मारथे हो? बने होगे, मोर संग झपा दे। हाँ? अउ कोनो दूसरा संग झपा देतो तो का हाल? का हाल होती तो? ते कहाँ गे रहे हो? मैं हा पटेल घर गे रहेंव। ते काबर गली गली चिल्लात हस तेला बता। अई गली गली चिल्लाबो नहीं, का करबो नहीं? बिहनिया ले सुत उठ के निकले हस, गे हा, ते अभी दर्शन देखात हस, नहीं चिल्लाहूँ। अई सुनत हस या? हाँ। हमार के लइका मन बिहने ले खा के स्कूल गे हे, लइका मन के अभी ले पता नहीं हे यार। अभी तक ले नहीं आए? ओकर संगवारी मन आथे दे सफा घुमात स्कूल ले आके हे। अउ ओकर बाप के घला पता नहीं, त कैसे नहीं चिल्लाबो दई? संगवारी मन सब कोई आगे वो। अई नहीं देखत या, ओदे सब ओकर संगवारी मन आगे हे। एक काम कर, ते घर में रह, मैं लइका मन ला बलात हूँ। अरे, जा, जा, तू बला। अरे, तोर पास आवत नहीं। जल्दी आओ बेटा, जल्दी आओ रे। बाबू। खुशी रहो बेटा, कहाँ गे रहे हो? हमन लकेश बाबू। हाँ? हमन तो कॉलेज गे रहेन गा। कॉलेज गे रहे हो? हाँ बाबू। अरे प्रकाश, तोर संगवारी मन ह बहुत झन होगे पढ़ के आए कथे, अउ तुमन कहाँ भुला गे रहे हो रे? बाबूजी, तें कथस, हमन ला कहाँ भुला गे रहे हो रे कहिके? बाबूजी, हमन ह आत रहेन नहीं डाले, रोड डाले, त चौक में मंदिर करा ना, नाचा होवत रहिसे का। मैं तो छोटे ला, चल ना भाई, एक नाचा देख लेथन, कहाँ चल देबो अइसे कहिके, तेकर कारण लेट हो गे। तुमन ह नाचा देखत। हाँ बाबू। अब तो दाई से हम चिट्ठी काटत तुहर मारे होत। ओकर संगवारी मन सब कोई आगे हे। मोर बेटा मन ह कैसे नहीं आत के फिकर करत हे गा। अच्छा, फिकर करत बाबू। तो संसो करत हे, कहाँ रहिन दे हे कहिके। ले चल तो जल्दी। ले जल्दी चलो, जल्दी चलो, चलो, चलो। बाबू बा, तें ह कैसे करत हस बाबू? दौड़त हँव। यहाँ जे घर हमर के हन, अउ तें दौड़ते छस गा। वो घर में पहुँच जात गा। तब बाबू? अबे दौड़ते छस। दौड़ते छस। ए आकाश के बाप। आई, आकाश के बाबू। ए लइका मन आ गे। लइका मन आ गे या। बाप रे तुम्हार। खुशी रह बेटा। बाप रे तुम्हार। खुशी रह गा। कस बेटा, तुमन तो बिहनिया के स्कूल गे रहे हो, अभी आत हो गा, कहाँ चल दे रहे हो बेटा? माँ, हमन ह ना चौक में नाचा देखे बर भुला गे रहेन वो। चौक में नाचा देखे बर भुला गे रहे हो? हाँ। देख तो बेटा, तुमन चौक में नाचा तो का टीवी मीवी देखे बर भुला जात हो गा। अब मैं अभी ले मोर लइका मन नहीं आए, देख के मोला बड़ चिंता हो जाथे बेटा। हाँ, माँ, माँ, दरअसल हमन ह जल्दी डायरेक्ट घरे जात रहेन, हाँ। लेकिन छोटे कथे, "चल ना भाई, अब्बड़ दिन होगे, हमन नाचा नहीं देखे नहीं सके के।" त मैं कथों, "चल ना, आधा घंटा देख लेथन, तहन चल देबो भाई," कहिके। लेकिन नाचा अच्छा लगत रहिस ना, तो हमन थोड़ा लेट तक देख लेथन। घर में बता के करो गा? हाँ माँ, अगली बार ले हमन पहली घर में बता देबो ना। सुनत हस माँ? का होगे गा? ए, हमन अभी कॉलेज ले आहन माँ। हाँ, बेटा। हमन ला बड़ जोर के भूख लगे माँ। भूख लगे हे गा? हाँ माँ, घर में कहीं कुछ होतिस त खाए बर दे देना माँ। हाँ बेटा। सुनत हस आकाश के बाबू? का हे? हमर लइका मन का कथे या? देख तो माँ, हमन स्कूल ले आथन ना, हमला बड़ जम से भूख लगे कहाथे या। तो खाए बर नहीं दे देते वो? सुनत हस या, मैं खाए बर देतेंव कि नहीं देतेंव या? हमर घर आज खाना बनाए बर एक बीजा चावल नहीं हे या। हमर घर चावल नहीं हे? हाँ भैया। एक काम कर, ते आज दिन भूख के रह, मैं पटेल घर ले जात हूँ, चाउर मांग के ला लेत हूँ। जा भैया, जल्दी से मांग के ला भैया, लइका मन अब्बड़ भुखा गे। ए, जल्दी आ, भूख के रह। कहाँ जात हस गा? पटेल घर। पटेल घर? यहाँ का तोर पटेल घर जवई हे गा? बिहने देख पटेल घर, संझा देखबे पटेल घर, मंझनिया देखबे पटेल घर, दिनों रात झांक पटेलेच घर बैठे चलथे तोर। बेटा आकाश, अरे मोर बचपन के संगवारी हरे बेटा, अरे जनम एके साल के हरे, एके संघरा बुढ़ात हन। अरे कोन जनी वो कब खसक जही, मैं कब उरक जाहूं, एकर कोई भरोसा नहीं। ओकर सेती ओकर संग बैठथों तो बने लगथे बेटा। बाबूजी, तें बात के बहाना मत बना बाबूजी। तुमन हम असन में जो बात गोठियात रहेव ना, वो बात ला मैं सुन डरे हंव बाबूजी। सुन डरे हो? हाँ बाबूजी। बाबूजी, आज देख तो बाबूजी, अरे बचपना से हमन ला छोटे ले बड़े करेस, अउ एकर करा ले, ओकर करा ले मांग झांग के आज हमन ला पालत पोसत अउ अधिक पढ़ात लिखात हस बाबूजी। अउ आज ए जवान जवान तोर दूनों झन बेटा मन हवन, अउ ते काकरो कर मांगे बर जाबे, त हमन ला अच्छा नहीं लगे बाबूजी। सुनत हस बेटा, अरे नहीं रहे तो बड़े ला घलो मांगे लगथे, छोटे ला घलो मांगे लगथे बेटा। बाबूजी, ते सही कहत हस गा। अरे घर में नहीं रहे तो बड़े ला घलो मांगे लगथे अउ छोटे ला घलो मांगे लगथे। लेकिन बाबूजी, अब हमन ह बड़े हो गए हन बाबूजी, अब ते हम काकरो करा मांगे ला जाबे, अब हमला पता चलही त हमन ला कैसे लगही? बाबूजी, काहे? अरे देख तो बाबूजी, मोर संग में जत्ती संगवारी मन पढ़त रहिसे, ते मन कोई ना कोई जगह अच्छा अच्छा नौकरी में लगे। बेटा आकाश, ते कथे बाबूजी, मोर संगवारी मन मोर संग में पढ़त लिखत रहिसे, सब कोई नौकरी में लग गे। अरे ओकर किस्मत में रहिसे तो नौकरी में लगिस बेटा, हमर किस्मत में नहीं हे तो का करबो बेटा? ते वो बात ला सही कहत हस बाबूजी, ओ भाई मन के किस्मत में रहिसे तो ओकर मन के नौकरी लग गे, लेकिन हमर मन के किस्मत में नहीं हे तो हमर भी नौकरी नहीं लगे। लेकिन बाबूजी, मोर गांव के दू चार झन संगवारी मन बचे हे, वो मन कहत रहिसे कि भाई आकाश, चल ना भाई, हमन रायपुर जाबो अइसे कहिके। मैं ओमन ला पूछेंव कि रायपुर में का चीज बर भाई अइसे कहिके, तब ओमन बतात रहिसे कि रायपुर में अभी पुलिसकर्मी के एक नया फॉर्म डालत हे अइसे कहिके। तब मैं कहा ना बाबूजी, मैं पुलिस के फॉर्म डाले बर रायपुर शहर जातेंव कहत रहेंव गा। बने सोचे हस बेटा, जा बेटा, अरे पुलिस के फॉर्म डाल दे बेटा, अरे हो सकथे हमर आशीर्वाद रही बेटा, कहूँ नौकरी में लग जाबे आकाश। हाँ बाबूजी, फेर संगवारी मन ह बतात रहिसे कि उहाँ के आना जाना अउ फारम के खर्चा कर कुरा के मोला पूरा 5000 रुपया पैसा के जरूरत हे। का तोला 5000 पैसा के जरूरत हे बाबूजी? ठीक हे बेटा, अधिक पढ़ा लिखा बेटा, अरे मैं नहीं डरा कहाँ चले खर्चा करके तोर बर व्यवस्था करहूँ बेटा। हाँ बाबूजी। सुनत हस बाबूजी? का हे? अतेक दिन ले ते हमन ला कइसनो करके नान कन ले बड़े कर डरेस बाबूजी, लेकिन अब मैं हमर घर के गरीबी स्थिति ला देखथों, त मोर पढ़ाई में मन नहीं लगे बाबूजी। नहीं, कैसे बोल रहे हैं बेटा? अरे तोर बड़े भाई ह पढ़िस हे ततरे अकन ले तहूँ पढ़ ले बेटा। ते सही कहत हस बाबूजी, लेकिन का करों, आज मैं अपन घर के स्थिति ला देखथों, त हमर घर में खाए बर दाना तक नहीं हे। ए स्थिति में मैं ह कैसे पढ़ सकथों बाबूजी? मैं सोचत रहेंव बाबूजी, इही गांव के मोर संगी साथी मन ह कमाए बर नागपुर जाथे, ओकर संग में जातेंव, दू चार पैसा कमातेंव अउ अपन घर के स्थिति ला सुधारतेंव कथों बाबूजी। हाँ बाबू। कथस बाबूजी, हमर गरीबी ला देखथों बाबूजी, मोला दुख लगथे बाबूजी। कहत हस बेटा, हाँ बाबू। मोर संगवारी मन शहर कमाए बर जाथे, महूँ चल देतेंव, ताकि हमर गरीबी थोड़ा भी तो दूर हो जातिस। हाँ बाबूजी। बने सोचे हस प्रकाश। फेर बाबूजी, नागपुर जाए बर मोला कम से कम 2000 रुपया के जरूरत हे बाबूजी। हाँ, तोला 2000 पैसा के जरूरत हे। हाँ बाबू। तोर व्यवस्था करहूँ प्रकाश। ले ठीक हे बाबूजी। ए आकाश के माँ। ए बेटा, तुमन घर में रहे रहो, मैं पैसा खोज के लात हूँ बेटा। ले ठीक हे बाबूजी। केते डहन ले आथस जी? मोला कहे रे? होय, अरे मैं तो अभी पिज्जा दही बस्ती डहन ले आवत हँव रे। हाँ, ते कहाँ गे रहे रे? मैं हा तो रावण मारे ल गे रहेंव। हाँ? रावण मारे ला। रावण ला ते मार डरे रे? हे? ते काबर मारे हो रे? वो तोर मौसा रे तो कहा। मौसा हरे कहिके त मारे हँव। अइसे का? हमर गांव में बिजलदेही में, बिजलदेही माता के बगल में दुर्गा माता मड़ा हे। त दुर्गा माता मड़ा हे, तेला त महूँ जानत हों त। हाँ, त ओकर आगू में गौरी गणेश माड़े नहीं? हाँ, माड़े रथे, माड़े रथे। हाँ, ओकर आरती आथे मोला गाय ला। का? दादी। गा, गा रे, गा रे। एक दंत दयावंत चार भुजाधारी। अउ मुसवा नी दिखत हे, भूंज के खा दिस का संगवारी। ए मुनीम, ते अंते तंते मत जोड़े कर जी। आधा बीच लगाबे रे तो कहा, वही सुरू ल गा ते। ले, ए दारी सुरू ल गाथों। चल सुरू ल गा रे। मेरा चैन वैन सब टूटा, अउ मुनीम जरा लगा देंगे। खजवारे, खजवारे, ये तारी ऊपर खजवारे। बाप रे, चर्रस ले मारिस। मुनीम, अइसने काबर करत हो जी? एक तो बिचारी मन कोरोना काल ले बाँच के 3 साल में आज नाचा ला देखत हे, अउ ते गाँव में वो खजरी बीमारी लात हस रे तो। तोर में खजरी बीमारी होही, मितानिन कर जाबे, मोर नाव लेबे। हे, प्रेम से दे मैडम कबे भर भर ले लगाबे। अब नी खजवाय मुनीम। एला बने आरती गात होही कहत। नी खजवाय मुनीम। पुजारी बने। अब मैं सुने हों तेला देख, मैं पुजारी नहीं होते कइसे गात हों तेला। कहूँ लाथे जी। हाँ जी। ले तो गात वाला। बोल गणेश भगवान की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश। जय गणेश, जय गणेश, जय गणेश बउआ। 70 में आधी मिले, 35 में पौआ। ए मुनीम, ते दिमाग गरम मत कर। हमर बिजलदेही गांव में आधी पौआ नी चले। हमर बिजलदेही गांव माता के गढ़ हरे मुनीम। माता के गढ़? ता जी। हमर बिजलदेही गांव में आधी पौआ नी चले। नी चले। अब वो पुलिया तरी खुसर के पिया दिखते मन कसूर पर। वो मन रावण के मरैया देखैया हरे। देखैया रही दोबला, खाले डहर म कुकरी कचा कच कटवा। अइसन में नी बने रे। नी बने मुनीम। मैं गाँव तो जल्दी चल। हाँ। कवटिया जय हो। मोला तो रात भर में पाछू डहन उलट जाही तइसे लगथे दादा। ना जब मैं बतात हों, हैं? कोई अइसने मारे कि जी? अइसने मारे के जनमन काकरो बेंदरा कुदा के चल, चल। तेरे कहा चल तू ना तू मंगतू ठाकुर। अरे बेटा मोर कहना मान। सरपंच के जानो मानो इहाँ के सरपंच के बुड़गा भैंसा बरोबर भागे जात हस। आओ, मैं बुड़गा भैंसा हूँ। अतिकन कांदी खवाबे, बिहने को गोबर धोता, तुहर चूल्हा पाट ला लीपबे। अरे, हम कहाँ भुला गे रे? हाँ। समय हो गे भैया। हाँ मुनीम। कल बंगला में जाना है। है। ठाकुर साहब के आगे रहो। बिल्कुल आगे रहो मुनीम। चल मुनीम। कहाँ गई रे छोकरी? अरे तू जागी तो जागी बन के कहाँ छोकरी? तू चाहे आकाश में छिप जा या पताल में, तुझे मैं ढूंढ कर ही निकाल लूंगा। मोर बंदूक के एको ठन गोली नइ ढिलाय। चुप रे। हाले हम एक तो जंगल डहर के रहइया हन, कइसे टाइप के हम जीवत हन। अरे, गोली बारूद खा खा के, हैं? अब बिसरे दुगला, अब आघू म ला छतरी। नी ला मुनी। अब यहाँ एक बार, ये फेर आगे का रे बंदूक वाले मन, यहाँ चौराहा है। नी आय मुनी। चल, चल, चल। चल मुनी। ये सब का हो रहा है ये? यहाँ पर नाच गान हो रहा है सरकार। माइक वाला बना है। Hello, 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 hello. अरे ओ मनोज। हाँ जी। ये सब क्या हो रहा है सिगरेट? यहाँ पर नाच गान हो रहा है सरकार। क्या हो रहा है? नाच गान हो रहा है। नाच गान? जी। लेकिन कौन सी खुशी में नाच गान? आज हमारे गांव में रावण ला मारेन तेकर खुशी में नाच गान। ओ। अब आपके आगमन के खुशी। ओ, ऐसी बात है मुनीम। जी। मुनीम, ओए। हमने सुना है कि ये छत्तीसगढ़ के लोग बहुत भोले भाले। भोले भाले सरकार। क्यों ना हम उसे ब्याज में पैसा दें मुनीम? हाँ। और ब्याज की दर इतनी रखे कि कोई कर्जदार अपनी कर्ज से मुक्त न हो सके। ना हो सके। यह बिजनेस कैसा रहेगा मुनीम? बहुत अच्छा रहेगा सरकार। देखो मुनीम, ग्राहक ढूंढो। हाँ, ए सेक्रेटरी, ए बीजालदही में, गरीब हो, जी, जी। चाहे अमीर हो, जी। कम ब्याज पे पैसा मिले जात हे, दसरा के उपलक्ष्य में देख, हाँका पार दे रहे। जी मुनीम। सुनो, सुनो, बीजालदही वाले लोग, हमर ठाकुर विदेश से आए, ओकर नाम हे ठाकुर रणजीत सिंह। चाहे अमीर हो या गरीब, जेला जेला पैसा लगही ठाकुर जी के हवेली में आ जाहू हो। मुनीम, मुनियादी होगे। मुनियादी होगे। होगे मुनीम। दरवाजा में ड्यूटी कर। जी, जी। मैं बंगला में लिखा पढ़ी करत हूँ। ठीक है मुनीम। कोई नहीं तो तुरंत आके मोला बताबे। बिल्कुल मुनीम। राम राम सेक्रेटरी। अरे राम राम बुढ़ऊ, राम राम। अब अइसे ढंग के आथस जी? रेंगत रेंगत। रेंगत रेंगत आथस, तेला तो महूँ देखत हँव। मतलब मोर पूछे कहना हे, आप काम लेके आथस का? अइसे? हाँ, हाँ। मैं आज सुनेंव सेक्रेटरी। हे? तुम्हार ठाकुर साहब अभी आज में पैसा देथे कहिके। हाँ। बहुत 7000 पैसा जरूरत हे। मोला 7000 रुपया के जरूरत हे। हाँ। मुनीम वहाँ पे खड़े हे, पैसा के लेन देन ला मुनीम ह जानथे। मैं नहीं जानँव। मैं नहीं जानँव। मैं जावत हँव। राम राम मुन्नी। कहे रथे त कहे करे कर, दिमाग ला खराब करके रख दे। वाह, राम राम मुन्नी। जान मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। अरे गांव के मन मोला जय राम मुनीम कथे। जय राम मुनीम। हाँ, कइसे ढंग के आत बुढ़ऊ? मोला के हे? हाँ। मैं आज सुनेंव तुम ठाकुर हा ब्याज में पैसा देथे कहिके। बिल्कुल कम दर पे ब्याज। कौन 7000 पैसा के जरूरत हे मुनीम? मात्र तोला 7000 रुपया। चल कोई बात नहीं, जतिक शक्ति हे ओतिक भक्ति कर। ए रे सेक्रेटरी, ओए! बुढ़ऊ के नाव गाँव लिख। जी। 7000 पैसा लिख ओकर नाम में। फटाफट। हाँ। का नाम हे? गरीब दास। गरीब दास। अउ बाप के नाम? अमीर दास। जब ओती जब अमीर दास हो, त का हमला भिखारी दास बना ला? नाम क्या है रे मुनीम? तोर बाप के नाम अमीर दास। हाँ। माल निकाल के गुजारा चलत हे का? लिख। हमला काहे लिखना हे? लिख। अमीर दास। कतना लेबे? 7000। 7000। 7000 लेगे बर एक आध कनी खेती बाड़ी हवे? हवे, थोर बहुत पानी पसरथे बा, आधा एकड़। हाँ, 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 हाँ। लिख रहा। आधा एकड़ खेती एवं टूटहा खटिया। टूटहा खटिया कैसे करबे तो कहा फेंकना मारबे? मुनीम, ये बात ला ते समझत नहीं हस मुनीम। कैसे रे? मतलब ये बुढ़ऊ की अचल संपत्ति पूरा अपन नाम में करना है मुनीम। नहीं, नहीं, तब लिख, लिख। टूटहा खटिया फूटहा गोरसी मैं ठाकुर रणजीत सिंह के नाम में। हेलो, यहाँ स्टाम्प पेपर मैं बिना खाए पिए लिख रहा हूँ, दस्तखत। मुनीम, ओए! ये ले होगे मुनीम। लिखा गया। सरकार! हाँ मुनीम। हमर जाल में एक मुर्गा फंस गया सरकार। ओ, अपने जाल में एक मुर्गा और फंस गए। हाँ। लेकिन मुनीम, जी। उस बुढ़ऊ को कितने पैसे की जरूरत है रे? 7000 रुपए की जरूरत है सरकार। 7000 तो क्या मुनीम, कितना लगे दे देना मुनीम। पैसा, पैसा। मुनीम, ओए! ले पैसा। दे ले, दे ले, दे ले। ये पैसा। दे ले। ये एक, दो, ये तीन, ये चार, ये पाँच, ये सात। मुनीम, ये डहान हे पैसा। हमें जेब में डाला। ले पैसा। वाह रे पैसा, भगवान कसम, मोर बाप पुरखा नहीं देखे रहे होते पर पैसा। वाह रे बड़े बड़े नोट, तब कैसे नहीं है मोला अइसन में गोठ। माया तेरी तीन नाम, पैसा बरसू परस राम। दाई चिन्हे ना भैया, सबसे पहले रुपया। 7000 है। पूरा 7000 है ना? 7000, 2 महीना के टाइम है तोर बर। मात्र महीना? मात्र 2 महीना। मुनीम, ओए। मोर लइका कमाए बर जाही। हाँ। 1 महीना पैसा भेजही त मैं पटा दूँ। अरे बिल्कुल, कम ब्याज लगा दूँ तोर, कम ब्याज। अउ ले जाबे काम पड़े, 14000 ले जाबे। जा तोर काम निपटाबे बाबू गरीब। ले जा तो जय राम मुनीम। सरकार। हाँ मुनीम। पैसा दे दे सरकार। पैसा तो दे दिए मुनीम, लेकिन उसके एवज में कुछ गिरवी वगैरह रखे? वो रखे हो सरकार, आधा एकड़ जमीन आपके नाम में। शाबाश मुनीम। ओकर मकान घलो आपके नाम में। ओ। बर्तन भांड़ा तक आपके नाम में। क्या बात है मुनीम। टूटहा गोरसी और टूटहा खटिया घलो तो। ये टूटे हुए खाट और टूटे गोरसी को हम क्या करेंगे बेवकूफ? वो सेक्रेटरी मरघट वही। तुम्हारा कहने का मतलब यह है मुनीम, हाँ। कि उस बुढ़ऊ की जितनी भी जमीन, जायदाद, अचल संपत्ति है, हाँ। पूरे अपने कब्जे में। शाबाश मुनीम। हाँ। मुनीम, ओए। यदि ऐसे ऐसे कर्जदार आते जाए, जी, तो सबको कर्ज देते जाना। जी। धीरे धीरे अपनी जाल पूरे छत्तीसगढ़ में लगा दे। चलो मुनीम। चलो सरकार, चलो। ए, आकाश के माँ। आगे से आकाश के बाबू। ए, तो पैसा कर। अइसे कैसे गोठियाथस या? मोला तो गने नहीं आय। कहूँ नहीं पढ़े सब। नहीं पढ़े वो। आई बेटा आकाश। का होगे माँ? ये पैसा कतिक हे ला गन के बता तो गा। हाँ माँ। ये तो पूरा 7000 रुपया है माँ। 7000 रुपया है बेटा। हाँ माँ। देख बेटा, तोला जतिक के जरूरत है, ओतिक तो यहाँ रख ले गा, अउ बाकी ला तोर भाई ल दे दे बेटा। ठीक है माँ। ए आकाश। का होगे बाबूजी? प्रकाश। हाँ बाबूजी। ए जे ठाकुर रणजीत सिंह करे ले पैसा ला लाहूं बेटा। एला मात्र 2 महीना बर लाहूं बेटा। 2 महीना में पैसा ला नहीं पटा सकूं बेटा। हमर खेत खार घर में पूरा गिरवी में है बेटा। प्रकाश। हाँ बाबूजी। कमाए बर जाही। पैसा ला जल्दी भेज देबे प्रकाश। ते संसो झन कर बाबूजी, ते तो 2 महीना बोलत हस ना, मैं तो एक ही महीना में मोर पहला महीना वेतन आते ही घर डहान भेजवा दूं बाबूजी। हाँ प्रकाश, और देख तो बेटा, आज छोटे से बड़े होके घर से तुम्हारे बाहर नहीं गे रहे हो बेटा। नहीं गे बाबूजी। आज तुम्हारे परदेस जात हो आकाश प्रकाश। सही बात है। बाबू। पैसा ला धरे हँव बेटा। अरे कई झन चोर डाकू मिलथे कथे, अरे पाकिट मारू मिलथे कथे, पैसा ला बने हिसाब से धरे हँव बेटा। हाँ बाबूजी। अपन रास्ता में अपन जाहू, अपन रास्ता में आहू बेटा। हाँ बाबूजी, हमन अपन रास्ता में जाबो अउ अपन रास्ता में आबो, काकरो ले अइसे झगड़ा झगड़ा नइ करन। अपन ये गरीब माँ बाबूजी के नाम ला तुमन चला लो बेटा। हाँ बाबूजी। कोनो प्रकार से बदनाम मत होन दो। आज तुमन चंदा सूरज जइसे रहे बेटा। आज हमन ला छोड़ के तुम परदेस जात हव आकाश। का कथे बाबूजी? मोरी आँखी के सूरज चंदा। तेरी जगिया बेटा। प्रकाश। हाँ बाबूजी। ए, हमर पुरखा के चिन्हा हरे बेटा। आज मैं एला कतिक संभाल के रखे हँव बेटा। चाहते हो आकाश, एला बेच के तुँहर पैसा के व्यवस्था कर देते बेटा। सही बात है बाबूजी। सोचो बेटा, अरे हमर पुरखा के चिन्हा ला काबर बिगाड़बो कहिके एला बेचे नइ हँव बेटा। एला तुमन अपन गला में पहिन के रहव। प्रकाश, आज तुमन शहर जात हव बेटा, आना का कोनो प्रकार से, अरे कभी भूल भटक हो जाही बेटा, ये हमर पुरखा के माला तुँहर पहचान रही बेटा। सुना तो बेटा। का होगे माँ? आज तोर बाबू ह तोला अतेक चीर चीर के बतात हे बेटा। आज तोर बाबू के गोठ ला एकदम गठरी बांध के रख लेहू गा। हाँ माँ। बात मत भुलाहू बेटा। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देखे दाई कोनो कहिथे जी, दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अवला आपला। दुख मा, सुख मा, कभू कभू तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। अपन रस्ता में आहू, अपन रस्ता में जाहू, काकरो से मत लगो आकाश। हाँ बाबूजी। ये ठीक है बाबूजी। ये तुम्हर गरीब माँ बाप के सुरता ला करत रहू बेटा। एला भुला मत जाहू प्रकाश। हाँ बाबूजी। ए पैसा ला बने ध्यान से रखबे बेटा। ए ठाकुर के पैसा हे बेटा। ए पैसा ला ते जल्दी भेज दे बेटा। हाँ बाबूजी, जतका जल्दी हो सके मैं घर डहन पैसा भेजवा दूँ बाबूजी। ले ठीक है बाबूजी। हमन जात हन, मैं फारम डाल के जल्दी घर आए के कोशिश करहूँ बाबूजी। भैया आकाश। का होगे भाई? देख तो भैया, आज तो तेहा रायपुर पुलिस के फारम डाले बर जात हस भैया। हाँ मोर भाई। मैं नागपुर कमाए बर जात हूँ। हव गा। रास्ता में अगर कोनो मेर भूल भटक हो जाही, त ए माला ला देख के पहचान लेबे कि इही मोर छोटे भाई प्रकाश हे कहिके भैया। सही बात कहा तुम प्रकाश। देख तो प्रकाश, आज हमर बाबूजी हा ए पुरखा के माला ला कतना संजो के रखे रहिसे। संजो के रखे रहिसे भैया। प्रकाश, आज अगर चाहतिस तो एला बेच के बाबूजी हमन ला पैसा दे सकत रहिस। सही बात है भैया। मैं तो अभी फिलहाल फारम डाले बर जात हूँ, ते कमाए बर जात हस, जल्दी से जल्दी पैसा भेजे के कोशिश करबे मोर भाई। अउ अगर कोई जगह भूल भटक हो जाबो, त जइसने ते कहत रहिस ना, वइसने माला ला देख के जान डारबे कि इही मोर बड़े भाई आकाश हे। भैया। का होगे गा। हमन ननपन ले संगे संग खेले कूदे हन। हाँ गा। आज दोनों भाई अलग अलग शहर जावत हन। हाँ भाई। ए बेरा में मैं ह एक बार तोर गले लगना चाहत हूँ भैया। हाँ काका। भैया। का होगे गा? तोला सुरता हे भैया, जब हमन नान नान रहेन ना, तो इही गली खोर में खेले कूदे हन, अउ इही गली खोर में नानपन ले बड़े होए हन भैया। और मोर भाई। आज देख तो भैया, अतका सुंदर गांव ला छोड़ के हमन शहर जात हन भैया। इही ला तो कथे भैया। का कथे मोर भाई? चल शहर जाबोन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जाबोन। चल शहर जाबोन रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जाबोन। छोड़ के कमई शहर डहर, छोड़ के कमई शहर डहर, झंझा झंझा गंगाई, छोड़ कमई गंगाई, कमई गंगाई, छोड़ कमई गंगाई, कमई गंगाई, छोड़ कमई गंगाई। आकाश के बाबू। कहीं? सुना ससु, आज हमर लइका मन हमला छोड़ के आज तक ले कांटू नहीं गे रहिस या। आज हमला छोड़ के ये परदेस चल दिस। मोला तो एकदम सुन्ना सुन्ना लगत हे आकाश के बाबू। अरे हम लइका के सुरता ल करत रहबो, ए दुख ल धर के बइठे रहबो, हमर पेट ह कइसे भरही? चल, कोई डहर रोजी मजूरी करबो, ताकि हमर पेट ह भर जाए आकाश के बाबू। मैं आज कहीं काम नहीं करंव या। लइका मन के सुरता ना मोर हाथ गोड़ एकदम टूटे असन लगत हे आकाश के बाबू। अरे हमला तो काम करे बर पड़ही ना, तबे हमर पेट ह भरही आकाश के माँ। चल, चल आकाश के बाबू। चलिए दोस्तों, आज मेरी बहन अपनी रिजल्ट लाने गई है, देखते हैं कि उसकी रिजल्ट क्या होती है। Hi. Hello. How are you, all of you? Do you all know who I am? I mean, क्या आप सब लोग जानते हो मैं कौन हूँ? आप लोग कहाँ जानोगे? मैं रणजीत सिंह की इकलौती बहन ज्योति हूँ। चलो गाइस, मैं कॉलेज में फर्स्ट डिवीजन से पास हो चुकी हूँ। इस खुशखबरी को ना अपने भैया को सुनाऊंगी तो बहुत ज्यादा खुश हो जाएंगे। अब मैं चलती हूँ घर। I have to go in my home. ओ मेरी बहना ज्योति, सुनाओ मेरी बहन, तुम्हारी रिजल्ट कैसी रही मेरी बहन? बहुत अच्छी रही भैया। सुनो ना भैया, मैं अपने कॉलेज में फर्स्ट से पास हो चुकी हूँ। शाबाश मेरी बहना, तब तो तुमने ठाकुर रणजीत सिंह की नाम को और रोशन कर दी मेरी बहन। भैया, सुनो ना भैया, मैं आगे की पढ़ाई विदेश में करना चाहती हूँ भैया। ओ, आगे की पढ़ाई विदेश में करना चाहती हो? हाँ भैया। ठीक है मेरी बहना, चलो हम तुम्हें आज ही एडमिशन करा देंगे मेरी बहन। चलो मेरी बहना। भैया। ये सेक्रेटरी, ओए, ते कहाँ जाथस, कहाँ नहीं? मैं हा तो आमा बगीचा डहर ले आथों जी। बगीचा डहर ले आथस रे? अरे, सेक्रेटरी, ओए। आज ये महिना के आखिरी तारीख हे। आखिरी तारीख जी मुनीम। अउ मोला हिसाब बनाना बहुत जरूरी हे मुनीम। हाँ, देखना, पूरा बनी बर फेंक दे हे तेला। अरे बाप रे। दसरहा हे कहिके। हैं? मैं हिसाब बनात हँव। हैं? जल्दी खाना वाना बना दे। ले ठीक हे मुनीम। अरे मुनीम, ओए। अपना हिसाब बना लिए मुनीम? बिल्कुल बना के रखे हँव सरकार। मुनीम, ओए। लेकिन उस गरीबदास को दिया हुआ कर्जा कितना दिन हो गया रे? अब फाइल देखहूँ तब पता चलही सरकार, गाँव भर तो पैसा लेगथे। देखो मुनीम, फाइल देखो। अरे बाप रे, यहाँ बीजल दही के पैसा लेगे के मारे मोर कापी पन्ना भर गे। हाँ? सरपंच गोपाल वर्मा 50,000 रुपया लेगे। पटा डरे, पटा डरे। या, त ये सरपंच के संग में कोटवार खेलन ह कब मरत होही दादा। ये ह 25,000 रुपया लेगे। पटा डरे। या, अउ देखबे तिहाँ तो नेता तेता मन लेगे यार। या श्रीमती मितानिन मंजू धनकर घलो ला 20,000। मच्छरदानी लुहूँ कहिके, उहू पटा डरे। लेकिन ये तो गरीबदास अभी तक नहीं पटाय। सरकार! हाँ, बोले। ये तो गरीबदास अभी तक के पैसा नहीं पटाय सरकार। लेकिन कितना दिन हो गया रे? 2 महीना 15 दिन। 2 महीना 15 दिन? जी। गरीबदास ने तो सिर्फ 2 महीना का वादा किया था मुनीम। हाँ। ऐसे में तो हमारा कारोबार बहुत जल्द चौपट हो जाएगा। चौपट हो जाएगा। चलना चाहिए कर्ज वसूली करने। चलो सरकार। चलो मुनीम। चलो। आवाज लगाओ मुनीम। ए, गरीबदास। कोन हे रे? जाना माना हम निकल के कर्जा मांगे, हम यहाँ कैसे हुआ? कोन रे? अरे निकल के देख बेटा, तोर बड़े दाई अउ तोर मसिया खड़े हे। वाह, राम राम सेठ जी। जय राम। कैसे ढंग के आओ? उलान बाट खेलत हँव। सुरता भुला गे। 2 महीना 15 दिन, 7,000 ला जल्दी के। वो 15 दिन ऊपर हो गए। 15 दिन ऊपर हो गए, 7 के 21,000 हो गए। मोर लइका कमाए बर गे हे, पैसा ला भी भेजे नहीं हे। अरे